तवक्कल कोचिंग सिस्टम पारां उमर नवाब जतोई, उमेर गुल मेमण, परवेज़ अहमद सुमरो, जावेद अहमद सुमरो जी मेज़बानीअ हेठि ट्रम्प टेस्ट में बहितरीन कारकर्दगी ॾेखारींदड़ शागिर्दनि लाइ एवॉर्ड विरहाइण वारी तक़रीब मुनक़िद कई वई। तकरीब में जनाब वाहिद बख्श खोखर, डिप्टी DEO मटियारी, गुल ग्रामर एजुकेशन जे CEO यूसुफ गुल मेमण, यंग एक्शन ऑर्गेनाइज़ेशन जी टीम रियाज़ अहमद जतोई, ज़ुल्फ़कार समो, नवाब जतोई, नियाज़ हुसैन रिंद, इमदादुल्ला रिंद, अब्दुल वारिस उमरानी, साइमा उमरानी, फोकल पर्सन NCHD मटियारी ऐं ॿियनि ख़िताब कयो। तकरीब में मोहम्मद हयात कीरियो, सरफराज अहमद मुर्डो, तहसीन रहमान, राशिदा कोरी, दुआ अकबर, सब्बीका रहमान, अलमा ममताज, आयशा हयात, इरफान गुल, बेनज़ीर सुमरो, मुजफ्फर हुसैन, मोहम्मद साद, सलमान हाजाणो, मिर्ज़ा सुमरो, अली दीन राजपूत बेहतरीन परफॉर्मेंस एवॉर्ड हासिल कया। न्यूज़ सईदाबाद ऐं आसपास जे इलाइक़नि में इंसानियत लाइ कम कंदड़ यंग एक्शन ऑर्गेनाइज़ेशन जी टीम चीफ ऑर्गेनाइज़र सिकंदर अली, ज़ुबैर अहमद, कासिम मलूकेरिए पारां ॿारनि में क़ुरान जा तोहफ़ा विरहाया विया। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची